हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल हो तो गाइस बार्टा जे रकम हो गेले कि जाय हांदा दिके माने एकटा ऑर्डिनेशन है तो ऑर्डिनेशन होटे हुआ है जाथि माने वीडियो बना कसछि तो ब्लॉग रकने होबे करो ब्लॉग रकने होई टोनी देखते रहबा आरो हम जाथि तो रे जे दुजन रे जे एकजन एटा मोर संगती लागे तो संगे जाथि ओ वार तो मजा लागबा माने वीडियोटा देख के ने कि हो मजा लागबा आरे वीडियोटा भारो लागि होले तो लाइक कमे सब्सक्राइब एकदम कह दे वन के जल्दी जल्दी कर दे एकदम धमाका करो जल्दी सोच तो नहीं करो थोड़ा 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 मैंने करा आरो डॉक्टर बोल रहा है हो घटाए बात जाके डायरेक्ट जगह में भेट पाते फाइनली गैस तो मैंने एंट्री पॉइंट में पहुंच के लिए हो वह जो एंट्री पॉइंट जो हो आर मुझे हाइट नो एंट्री बोल को लिखो लाए तो मैडम ए जो नो एंट्री लिखो लाए माने बाइक गाड़ी के एंट्री ना किया रो एकन घर सर जाय करेक्ट के एंट्री है तो जाबो हम आगु और देखबो इनु की फाइनली गाइस तो माने हम भेट पाई गेली हनी चलो पास लागे ना मोय मारा संस्कृति लागे ओइसे रकम बोलो ना हो खराब लागो तुमर से उठा है ना कैमरा ना इनको करे होइ लागो हो ए जे देख ला फास चेहरा का देखा ना फाइनली गाइस तो माने पहुंच गेली हो टोनी का एकन देखा करते रेडी हो जाही आ পুরোহিত প্রভিন্সিয়াল ভাইস প্রভিন্সিয়াল ঘন্টা সময়ের কারণে ইয়াতে থাক বাকি পুরোহিত মন্ডলী গীর্জাগ্রহণ মুখত পল্লী পুরোহিত ভাইস প্রভিন্সিয়াল সবকে প্রণাম করি
তো ওইসব মানে ভাত খাইকে নিকলছেন হো এটা ভাত খাইকে ঘর লাগে তো ওইদিকে সে ঢুকবেন এইদিকে সে ঘুরকে আবেন এরকম নিকলকে তাই তো ফাইনালি গাছ তো মানে হ্যাঁ আইকো ভাত দেয় না নিকো হো খাতে এই যে এই যে দেখ পাথানো সার একটা এই যে আহে কইজন রকম এই যে একজন তো অসুর রকম দেয়া না তো ময়ও খাতে পারে মাংস বেশি রাজ অসুর রকম খাতে কি বলো থা বাগের আছে তো খাইক নাই সেদর মাংসটা টেস্ট নাই পানি খালি রই গায় গে ওই বিবেক ফাইনালি গাইস তো মানে মত দূর ফির গায় গলি হো এখন এই রাস্তাটা মে আই রাস্তাটা বানাতে হ্যাঁ একদম পেরে গায় পৌঁছ গলি মানে তো যায় রে মত ঠিক লাগলে মানে পয়লা বার মানে দেখলি মানে অর্ডিনেশন একবার নাই দেখরো মানে এটা তো এবারে পয়লা বার দেখলি ঠিক লাগলে গাইস কি বলো তো ভিডিওটাকে দেখবা এনজয় করবা আর ভালো লাগলে লাইক শেয়ার কমেন্ট সাবস্ক্রাইব তো আজকে আসতে বাই বাই।